तो चल जाएगा 10 एक दिन और। राशन का सामान खत्म हो रहा है, राशन का सामान लेने वाला, यो छोरे तै बता दूंगी थोड़ा। रिया, तू उड़ै के करण लाग रही है? कुछ ना माँ, बाल चल रही थी तो बैठी थी उड़ै छां में। छां में तो बैठी थी, मन्नै नू बता, बटेऊ का फोन फान आया के? के दिक्कत हो रही है? मैं बोझ हूँ के तेरे ऊपर? मन्नै नू बता दे। बोझ कोन्या बेटा। हाँ तो फिर मेरे धोरै कोन्या आया होगा फोन फान के मैं भी। फिर तू कर लेंदी। क्यों कर लूँ? मतलब आई बार मैं ए फोन करूँ, हैं? बकवासबाजी करे वे, लड़े वे, छोड़ के जावे वे, और फोन करूँ मैं, क्यों? बेटा, जब घर बसाणा हो ना, तो एक नै नींव खींचणी पड़ै है। अर जिसकी ब्याही थ्याही बेटी घर ना बैठ जा है, गाम राम तन्नै बेरा ना, के ताने मारै हैं, कितनी बात बणावै सैं। भाई माँ, तन्नै एक बात बताऊं, एकले आदमी तै घर ना बस्या करै। अगर मैं नीचे खींचे जाऊंगी और वो मेरे सर पर चढ़ के कूदे जागा ना, दोनों ओड़ तै नीचे खींचणी पड़्या करै। मैं छो में होऊं तो वो चुप हो जा, और वो छो में हो तो मैं चुप हो जा। नू थोड़ी है यार, सारी हाण मैं ही सुणे जाऊंगी। उनकी तो आदत हो रही है सारयां की, माँ बेटे की, बाबू की, पै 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 पै, 24 घंटे मेरे सर पर चढ़े रहे हैं। तन्नै बेरा है, इबकी बार तो कती अति कर दी उसने, इतने भूंडे मारे हैं अपनी माँ के कहे तै मेरे। बेटा, समझूं, जो तू कहण लाग रही है वो सारी बात सही है, पर उरै आओगा तो हम बैठ के समझावांगे चौधरी नै, और चौधरी तै भी बात करांगे, भाई नू नहीं करया करदे, घर बसाणा है तो सुथरी ढाल बसा ल्यो, नहीं तो एक ओड़ नै बात करो, नू रोज की लड़ाई भी अच्छी ना होती। आए माँ, 3 साल हो गए ब्याह नै, आज तै समझाए ना है, हैं? 3 महीने उड़ै रहूँ हूँ, और बाकी के 9 महीने आड़ै, पूरे साल में तै कितनी नीचे खींचोगे? और रही एक ओड़ नै बात करण की, अपने लेखे ना चाहे काल कर दे, इब कर दो। बेटा। मैं रहना ना चाहती उस आदमी की गेल्या, बड़ा गंदा नीच आदमी है। कोई बात ना, आओगे ना जिब मैं समझा दूंगी बैठ के, तेरा बाबू समझावैगा। पर तन्नै बेरा है ना, नू ना कोई सोचै कि भाई छोरे की गलती सै, सारे छोरी में गलती काढ दिया करै हैं, और उंगली किस पै उठै है? माँ बाप के संस्कारां पै। तो बेटा, तू मेरी समझदार बेटी है ना, म्हारे कहण पै इब के हम उसनै बुलावांगे, समझावांगे, आगे कोई इसी गलती होवेगी, फिर तू जो कहवेगी ना, वो हम करांगे। यही तो बात है माँ, यही बात है। तू उन चार लोगां की सोचै है जिन साल्यां नै हम जाणते भी नहीं, है ना? जब मैं पिटूं ना तो वे छुड़ाण आते, जब मैं घर आऊं रूस के, जब ना वे मन्नै मनाते, ना वे उनके आगे हाथ पांव जोड़न जानते, ना वे मन्नै खाण का दे के जानते, ना वे थारा घर चलाते, ना वे उनका चलाते। बेटा, फिर भी एक बेटी के माँ बाप सां, और बेटी के माँ बाप नै हमेशा नीचे झुकणा पड़ै है। समाज की चल छोड़, समाज की ना सोचदी मैं, फिर भी नू घरै बैठे तै कै एक दिन पार पड़ जाएगी, नू बता। हाँ माँ, कती सही। इब मेरै कती दाऊं समझ में आगी अक मैं हो रही हूँ थारे ऊपर बोझ, ठीक है? और जब तमनै इतनी ए मैं खारी लागू हूँ ना, तो मैं इब कर लियो अपना बैग पैक, ठीक है? मैं किते बाहर कमा खा लूंगी, थारी चौखट ना चढ़ूं पर कद्दे भी। राम राम। फोन चलाई जाइए। ओहो, के बात होगी? बात भी कोनी होई के इब। क्यों? मैंने कद कही थी मेरे शॉपिंग पे ले जा। तो मैं कद नाटू हूँ भागवान? जिस दिन तेरा मन उस दिन बता, मैं तो तैयार बैठ्या सूं। तो तू हाँ भी ना भरदा। नाटदा भी कोन्या तो मैं, इस बात नै भी सोच ले तू। हाँ, जिस दिन मैं कह दूँ ना चाल, उसे दिन तेरा काम अड़ जा है, और जिस दिन मैं नू कह दूँ ना ना चाल, जद नू कह देगा मैं तो नाटू ए कोनी। चाहवे के है? मैं कुछ कोन चाहता, ठीक सै? तन्नै लड़ाई का बहाना चाहिए है, तन्नै लड़ाई का बहाना नहीं मिला, नहीं तो तेरे कालजे में ठंड पड़ै कोनी। अच्छा, लड़ाई भी मैं ही करूँ हूँ? माँ देख ली तो के सोचेगी, देखो कर मारण लाग रही, पीटण लाग रही है, जोरू का गुलाम कहेगी मन्नै फिर। कहे जाण दे, धणी बीर सां। अर नू बता, तेरी भाण कद जागी वा? के बात, तन्नै किमे घणी टेंशन नहीं हो रही सै? तेरे के आगा खा सै वा? अच्छा, करणा तो पड़ै है उसके आगा आगा काम। मेरी बात सुण, काम सै ना मिल बांट के कर लिया करो। अर इसी कोनी है कि मेरी भाण ठाली रह सै, काम में हाथ बटावै सै। दुराणी जिठाणी कोनी वा जो मिलके करावैगी, हाथ भी ना लगावै, सारा मैं करूँ हूँ। कोई बात कोनी, इतना छो नहीं ठाया करदे, मैं कह दूंगा काम में हाथ बंटवा देगी। हाँ, तो कह दिए। के के लेणा तन्नै बाजार तै, नू बता, बता मन्नै तू। अच्छा, वो मैं गेले चालियो, जो पसंद आओगा मैं आपे ले लूंगी। मेरी बात सुण, ये वो नहीं दुआ के ल्याऊंगा मैं यो। के? उस वाला सामान। किस वाला? मेकअप वाला। क्यों? ना, मन्नै कोनी अच्छा लागे, इस तै फेस खराब हो। देख के सुथरा फेस था, ये देख कितना भुंडा हो गया। ये गुमड़ी सी, गुमड़ी सी उठण लाग जा, फिर दवाई लेंदी हांडै तू। सही तो है मेरा फेस, क्यों मजाक करया करे सारी हाण? अच्छा, ये मजाक करण थारे घरां जाऊं के? घरां? घरां के करेगा? तेरली बेबे गेल। चला दूं तन्नै, टांगड़ियां नै काट दूंगी। तो ये तेरे गैल भी ना करूं और नू ना मेरी साली गैल ना करण दे तू। मैं नू घुट घुट जी जाऊं, मेरी जिंदगी है, नू घुट घुट मर जा मैं। फालतू ना बोलै, मेरे गैल कर लिया कर। चाल इब। ठीक सै, मैं तो तेरे गैल कर लूंगा। के बात है? इतनी देर होगी बैठे नै, बोलना ना, चालना ना, किस तरह उदास हो रही है? और के करूँ तो, जिसकी ब्याही थ्याही बेटी घर नै बैठी रह, उस माँ पे के बीतदी होगी, तमने बेरा है। सत्संग में जाऊँ हूँ, चार लुगाई चार बात सुणावां सै, नू कह छोरी घर नै बैठी है, के बात सै, इसने घालो कोन्या के? या तो मन्ने भी दिखै है। घालदे क्यों कोनी, हम तो घाल के राजी हाँ। उड़ै टिकण तो कोनी देंदे छोरी नै। स्याणा, या ही बात कहूँ सूं, चौधरी धोरै फोन मिला लियो, या तम जा आओ, उननै बैठ के समझाओ, बातचीत करो उनकै गेली। खैर दिन उरै बिठाया पार पड़ेगी अपनी। मन्ने तो रिया तै भी बात करी थी, पर दी नू बोली, थारे पे बोझ हो रही हूँ, ये जोड़े थारे आगे हाथ, मैं तो अपना बैग पैक करके किते बाहर चली जाऊंगी, कमा खा लूंगी। इब उसने के कहूँ, नू बताओ। क्यों, बाहर क्यों चली जाएगी? अरे इब्बा हम जीवण लाग रहे हाँ, बाहर न जाण का बता कौन सा मतलब है? यही तो, जे थोड़ी बहुत समझाऊं उसने, गलती देखो अकेले उनकी भी कोन्या। अरे आपां समझदार हाँ, समझदारी तै काम लेणा पड़ेगा। किमे अपनी बेटी की भी गलती है, आपने बेरा है, या अड़ै भी इतनी बोलै है, तो उड़ै के घाट घालदी पाओगी। मानूं हूँ मैं, एक हाथ तै ताली कोनी बाजै। फिर घर बसावण का भी है ना तरीका होया करै। वो तरीका ना तो छोरी कनै अर ना बटेऊ कनै। यही तो बात सै ना, ना तो वो बटेऊ समझे ना त्यार, ना अपनी गीगली समझे ना। जिब्बे कहूँ थारे तै, चौधरी धोरै जा आओ और उनने बैठ के बात करो, भई बात के सै, बात तो बताओ म्हारे तै। जे म्हारी छोरी की कमी सै, तो हम पूछांगे उसतै। आपके बालक की कोई कमी कोनी बताया करै। उठै जांगा ना, तो भी अपनी छोरी की कमी काढेंगे, 100 लगाऊंगे। या कमी है, या कमी है, रोटी टाइम पर कोनी बनावै, झाड़ू टाइम पर कोनी करै, बर्तन पोछा कोनी करै, 100 कमी गिणा देंगे। देख स्याणा, मैं तो इतनी ही जाणू सूं, भई क्यूकर ना क्यूकर करके ये छोरी का ढूंढ बसा बसाया रह जे, नहीं तमने बेरा है। चलो कोई बात नहीं भाई, तलाक पलाक भी होंदे रहे हैं, पर दूसरी का ठप्पा लाग जाएगा। ओ, तलाक की बात दोबारा ना कर दिए। मैं कोन्या करदी, थारी औलाद कहवै सै, नाटै है अगली, नू बोले एक तै लाख ना जाऊं उड़ै तै, चाहे बेशक मेरा फैसला करवा दियो। नाम छोटा है यो, तीन अक्षर का, लेकिन काम बहुत बड़ा है यो। मजाक कोनी तलाक कोई। देख स्याणा, आपां बेटी के माँ बाप सां, अर आपां ने समझणी है, अर इसका घर आपां ने बसाणा है। इब थम देख लियो के करोगे अर के ना। मेरे आगे जो बात होई, छोरी तै बात करी, वा मैं थारे तै दी बता। इब आगे का काम सै थारा। आगे का काम मेरा है ना, तो मैं आप देख लूंगा। उस बिचाळै नै लेके जाऊंगा और पूछूंगा मैं, के कमी है हमारी छोरी की, क्यों कोनी कदर कर रहे इस घर में, हैं? अरे न्यू थोड़ी होया करे, ली है तीसरे दिन सपोर्ट सर घर नै घाल दे हैं। बस स्याणा, मैं तो इतना चाहूँ, बस छोरी का घर बस जे, जुकर तमने सही लागे ना, उसे ढाल काम कर लियो। बस तो तू टेंशन फ्री हो जा, मेरे ऊपर छोड़ दे या बात। ठीक सै स्याणा, नू तो मन्ने बेरा तम सब किमे अपना आप संभाल लोगे। खेत में कोनी चालना के? मैं जा आऊँ हूँ, तू रहण दे। ठीक सै। ठीक। और कह सुण के ना वो छोरी नै काम लगा दिए किमे। ठीक। ठीक, नहीं तो वा भी सब दिन सै ना बोर हो जा है। आ गया होगा लेण नै, माफी मांगण, पायां में पड़न। ओ हेलो, ना तो माफी मांगण आया, ना पायां पड़न खातर आया, ठीक सै? वो लोन ले रखा है ना, उसकी किस्त भर दो, समझ गए? स्याणा, मैं तो मजाक करूँ थी थारी गेल। ना, इब मजाक हो गया। सुण तो ल्यो, क्या सारी हाण छो मारो हो? हाँ बोल, के कहेगी? किस्त तुम कोनी भर दो? क्यां तै? आड़े बताऊं? आ जा भीतर। बैठ जाओ। बैठ गया। हाँ, ये बता। क्या सारी हाण छो में रहा करो? मैं तो कुछ में रहंदा ना। और कौन लड़ा है? देख, माड़ा लड़ाई करण ना रहा, ठीक है? वे किस्त के रुपये सैं 5500, वे दे दो मन्ने, मैं जाऊँ। तुम कोना भर सकते इबकै? तमने नू मेरा हाथ तंग चल रहा, नू तो मैं आड़ै आई बैठी हूँ। तो मेरी गलती थोड़ी है, हाथ तंग चल रहा है तो। और किसकी गलती है? अच्छा, नू हो ना, अगर घर का जमाई है तो तन्ने सिर पे बिठाऊंगे, छोरी देके छोरा लिया जाया करे। एक आधी बार हाथ तंग हो जब बटेऊ साथ कोन दे। तो साधन वाले काम करे, तो लड़ाई करके बैठ गई। रणु भी था, उन्ने लोन ले रखा है, किस्त तो भरनी पड़ेगी। मेरी गलती दिख जा है, आपकी नहीं दिखती तमने कत्ती भी। आगे क्यों मारे थे मेरे बिना मतलब में? मन्ने के थारे तै कुछ कही थी? अक किते ऐल बैल देखी थी मैं? जब तो 1 मिनट में पीट दे हैं और छोड़ जा हैं, और फिर गलती भी मेरी अक तू लड़े है। अच्छा, मैंने कहूँ था, पानी मार लिया हो तो फिर पी लेते। मैं तन्ने कितने प्यार तै बोलूँ, सदा तमने नू लागा कि मैं थारे पानी मारूँ। बताइए देखो, तमने मेरी याद नहीं आती? याद तो आवे है, फिर मैं क्या करूँ? डरदा मैं फोन कोनी करूँ, मैं कदे छो मार जे ने। छो मारण वाली तो बात करो हो तम कई बार, मेरा उठ जा गुस्सा कि तम मना भी ना सकते। तमने बेरा मन्ने कितना जी लागे मेरा थारे बिना। तो जी तो मेरा भी इसा लागे तेरे बिना। फिर क्यों लड़या करे, क्यों पीटा करे फिर? यार तू गुस्सा घणी हो जान जाता है। बस हाथ उठ जे मेरा छो छो में। चल ठीक है, गलती मांग लो, मैं तमने माफ कर दूंगी। अच्छा, मैं गलती मान लूं? तो मारे तो आपे ने थे ना, मन्ने थोड़ी मारे थे ना, तो फिर नू कर लो, बदला तार ल्यूं, तुमने मैं पीट ल्यूं। फिर नू कर लिए, तू मन्ने पीट ली, ठीक सै? गलती नहीं मांगनी मतलब। गलती नहीं। गलती नहीं मांगो ना। अच्छा, सॉरी, गलती होगी बस। हाँ, फिर ठीक। अच्छा, मैं नू कहूँ थी, बोल। ईब की किस्त आप भर दो, बाद में दुआ दूंगी भाई पे। मान जा। ठीक सै, भर दूंगा, 5,500 तो सै। हाँ, अच्छा, चाय पानी पियोगे एक? ना, मैं किमे ना, ऐसा ना पता। कद लेण आऊँ तने? मर्जी थारी, कदे आ जाइयो। इबे चाल पढ़ने। ना, इब तो अच्छा सा कोन लागे। माँ बाबू ना दिखते किधर? माँ बाबू जा रहे हैं खेत में। अच्छा। और भाई भाभी और जा रहे हैं बाजार में। शॉपिंग पर जा रहे हैं। तो फिर एक काम कर। तू क्यां तै बैठी है? चाल तने शॉपिंग करवा दूँ। इब तो रहने दो, इब तो किस्त भरोगे, नू करो। लेण आओगे ना, फिर चलते चलते शॉपिंग कर चालेंगे। अरे, इब शॉपिंग करवा दूंगा, पागल। अरे, तू रहना जी, मने लिकड़ जाऊंगा। पक्का? हाँ, प्रॉमिस। चलो। अरे, तने सोने की रिंग भी दुआ दूंगा एक। पागल, तेरे खातर रुपये इकट्ठे कर रखे मन्ने। तेरे खातर मरदा मरूं नी, मन्ने के पता था, धर के ले जाणा सै। चलो तो फिर, चलो खड़े हो। ठीक है, आजा। ओहो, नया सूट, कड़ै जागी? की बात भाभी, मैं नया सूट ना पहर सकती? और बताऊं, थोड़ी ना जबान ने संभाल के बोल। तू ये पहरे हांडै छोटे छोटे लत्ते, मन्ने कदे कुछ कही है तेरे ते? अपने ठिकाणे बैठी हूँ, तेरी ढाल कोनी घरां बैठी हो। एक बात बताऊं, तेरे आने तै पहले ना यो ठिकाना भी मेरा ए था। तो इब छोरी हूँ इस घर की, थारे घरां जाके ना बैठी, अपने घरां बैठी हूँ। ब्याह दी थ्या दी, इब तेरा वो घर है, ठीक सै? अरे याड़ै पड़ी तन्ने शर्म ना आवे के? डट जा, शांति कर ले, टिकाई करी, कालजे में माड़ी सी शर्म ना आवे के? थारे यहाँ बंध रही है वे शर्म की सलवार, देखी ना इसी टीरी खां। इब 4 दिन पहले आप जा रही थी तू उड़ै, मैं तो ना बोली किमे भी, हांडे जा डग डग करती। 2-4 दिन गई होगी, तेरी ढाल नू कोनी धरना दे के बैठी, और मेरे आगे ना जुबान घाट चलाया कर। मेरे आगे तो जुबान की बात करे है, तेरी तो बहुत कम चालै है। और ते बात भी किस आदमी तै करे है, जे एक रैपटा मार दिया ना, भीज जाके चाटेगी। और के कह तू शर्म है, तेरे की ढाल ना भाज के ना बड़ रही अगले के, ठोक बजा के जा रही हूँ। मैंने भाज के ना छोड़ दिए, इन आंगलियां तोड़ती एक मिनट लाऊंगी। ल्या रखा ठीक सै, खुद ना रही मैं। ठीक है, कदे बकवास करके देखती हो, जक्का नहीं ने पीट दी ना मेरे भाई ने, कोई भी ना हो थारे निया टट्टू भी बड़ा आगन है। अरे मेरा मारे दे साबत कुणबा का लेगा पंचायत, कदे फालतू बोलती हो। हाँ, जब देखा उरा बैठी है ना, इसी होती ना साफ सुथरी, बसाई बैठे है अपना। ए, एक बात बताऊं, कुछ कह लिए पर मेरे करेक्टर पर आंगली नहीं, ना तेरी जीभ का देख आले डर बाहर काढ जाऊंगी। अच्छा, तू कुकर का है मार? तू बोल कुकर रही है, बोल कुकर रही है तू? मैं इनको हुआ सवाई नहीं। ना दे। मुंह तो बात करे। अच्छा ना दे। चलती हो लेड़े दे। हाथ ना लगा दिए। पकड़ के चुंडा फेंक के मारूंगी। ए भाई तो बताती ना, काट देगा तने। अरे जा कोनी मारूं चप्पल काढ के बे। माँ, इब कड़ै एतवार नै कबाड़ी आवैं जी, सारा कबाड़ में तुलवा दिए, के करोगे? अरे खामखा को काला सपलेटिया जा बड़े अर लड़ जा कोई न कोई को सके। रे बेटा, मैं तो सारी हाण देखती रहूं, ऊपरली गाल में आके चल्या जा, रुक्का तुरता ही सुणा है, पर आंदा कोन्या। इब कड़ै खेत में जांगा ना, मन्नै मिलेगा। जिद उसनै कहूंगा, भाई, म्हारले घरां चले आए जी, दो चार कुंटल कबाड़ पड़्या है उड़ै, वो ठा ले जाएगा। ठीक बात सही। हाँ। तू घर ना खड़्या सै, पाणी का वार सै आज, पाणी कोन लग रहा है? वो काका रामबीर सै उड़ै, उसती कहा था मैं एक बार नाका खोल दिए काका, फिर वो खोल दिया, एक रोटी राटी खा के चले जाएंगे ले। बेटा, दूसरा का भरोसा ऐसी है फसल पर क्या करे है, अपना काम है, अपना आप देख लियो। माँ, मानू हूँ दूसरा है, लेकिन जो मैं कह दी हूँ ना, मेरा काका मेरी बात टाला कोनी। नू कहा, ठीक सै ढीला, तने कह दी ना, तो कह दी। ठीक सै भाई, तम जाणो, तेरा काका जाणे, मन्नै क्यों बीच में बोलना है, तभी तो फिर उसका काम आंदा रहे है सारी हाण। इब एक चीज है माँ, इब नू तो है कोनी भाई, खेत में कोई और सै, हैं? एक दूसरे ने पड़ोसी ने पड़ोसी का सहारा हो, माणस तो माणस मिले, कौआ तो कौआ थोड़ी मिल्या करे। हाँ, सही कहने लग रहा है बेटा। हाँ। माँ, उस रिया ने समझा लिए। इब के कर दिया, के हो गया? हाथ ठावे है मेरे पे। तेरे पे हाथ है, मन्नै बेरा सै, तू किमे न किमे आडी बोली पाओ जिद हाथ ठाया उसने। और मन्नै बेरा तू मेरे ती ए कहूगा। है ही, मैं धोरै खड़ी और मेरे बेटे के ऊपर तू हाथ उठाण लाग रही है, शर्म आ थोड़ी बहुत। आंगली तो तोड़ दूंगा। उसकी मेर लेण लाग रहा है यो, घरां बैठी है वा। और देख ले मेरे ते किमे किमे कह, नू कह तू भाज के आ रही है, नू करके आ रही है। डट जा, मेरी बेटी सै वा, मन्ने बेरा है वा के बोल सकै है के ना। जरूर तन्ने किमे न किमे बात कही होगी उसतै, जिब वा फिर के घाट घालेगी, वा भी सुनावैगी। माँ, मन्ने कुछ ना कही उसतै, हाथापाई पे उतर गई। रहण दे, मन्ने सारा बेरा सै, के कह सकै अर के नहीं कह सकै है, ठीक सै? एक बात बता, वा के राजी खुशी बैठी सै उरै? अरे किमे न किमे बात है जिब्बे तो बैठी है, हमने भी दिखा उसका घर बसाणा है। अर तू उसकी भाभी है, तन्ने खुद ना उसके दुख दर्द बांटने चाहिए, पर ना, चार बात सुनाण लाग रही है, कद अकल आवैगी तन्ने? तो कोई बात कोनी। उसने बुला के समझांदे क्यों ना थम? कोई बात कोनी, तू छो ना करे, मैं कर दूंगा फोन और बुला लूंगा बटेऊ ने और करके बात और समझा के घाल देंगे माँ। इब तन्ने बोलण की किमे जरूरत ना सै, तेरे बाबू तै कह दी मन्ने, अर तेरा बाबू जावैगा बिचौलन लेके अर बातचीत करेगा उनतै। मैं नू कहूँ थोड़ा खींच के कहनी पड़ेगी ना, वो मेरली बेबे ने फेर दुखी करांगा। मेरला बाबू तो किमे कह कोनी, मैं थोड़ी खींच के कह दूंगा तो दब जाएंगे अगले। गेली चल जाएगी तू, ठीक सै, बात तो करके आणी पड़ेगी, नू के पार पड़ै है। भेज दिए माँ, नहीं तो मैं चली जाऊंगी अपने घर। हाँ, बस यही रह है। या आओ सदन एक। एक तो जावेगा, चाहे वा जावेगी, चाहे मैं जाऊंगी। ले तो, 1 घंटा हो गया मन्ने सुणदी ने बकवास तेरी, जिब की लाग रही चैं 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 चैं, इस चोंच ने बंद भी कर लिया कर कदे। माँ, कितना समझा ले, इसकी चोंच बंद ना हो ने, इसकी जबान घणी लिकड़ रही सै। अरे मैं अच्छी ढाल जाणू हूँ, या जबान क्यूकर बंद होगी? हाँ, हाँ, मेरा ए खोट दिखा सबने, उसका तो किमे ना दिखदा तमने। अच्छा, चुप कर। अरे एक बात और, एक तो प्लाट में एकली ना आया कर, गाम राम के 100 आदमी पावैं बैठे गलियां में, के सोचेंगा? अर चल घर नै ले। तू भी चाल। देख, हर चल्या जाऊं मैं। कर ते ल्याया इस बांदरी ने तू ब्याह थ्या के, नू बता दे मन्ने। के करूं माँ, कॉलेज में पढ़्या करदी, प्यार हो गया, जिद लिया आया मैं। आग लागो थारे प्यार के, इसे के, इसा ही प्यार हो सै बता। अब माणस की कदर ही ना समझते। सुणै के? आज क्यूकर? आज तन्ने लेण आया हूँ। मैं कोनी जाऊँ। मतलब, मैं कोनी जाऊँ? यो के है? के ना के होता? कोनी जाऊँ तो कोनी जाऊँ, बस। सोच ले भी। सोच ली मन्ने, मैं ना जा। कोनी जावे? एक काम कर तू, ले अभी किस्त आले रुपये ले आते। कौन से किस्त आले? कद दिए थे तन्ने मेरे ते? समझण में वार ना लगेगी। मैं तो कह दूंगा, ले ना, किस्त कोनी दी। वा किस्त तो जा ली, भर ली तन्ने। कौन सी? वा जोन सी मन्ने कही थी। मन्ने ना भरी वा, पेंडिंग में है वे। तू क्या सोचा है? तन्ने कह दी मन्ने रुपये भर दिए। ये भी वा किस्त पेंडिंग में ही चल रहा है। राणा, क्यों मजाक करया करे? मजाक ना करता, ले मैं दिखा दूं तन्ने। थारी वा लिस्ट सै ना मेरे धोरै आ रही है। देख दिखा। ड्यू दिखा है नी पे? मैं तो मजाक करूँ थी थारी गेल। हाँ। मैं तो लत्ते पैक करके धर राखे, मैं तो चालण ने तैयार बैठी थी कदी। हाँ। बाकी किस्त तो भर देते। किस्त भर देंगे। कद? आपे भरी जाएगी किस्त। भर दियो ना। मैं भर दूंगा। माड़ा मन क्यों करे है? रिया? हाँ माँ। राम राम माता जी। राम राम बेटा, ठीक सो? हाँ, ठीक ठाक। तम कद आ लिए बताए बिना? बस आए ना, 5 एक मिनट हुई होंगी। अच्छा, फिर उरे खड़ी बतलाण लाग रही है, बैठा बटेऊ ने किमे चाह पाणी। ना, चाह पाणी ना पीऊँ, मैं लेण आया था रिया ने। अच्छा, अच्छा, या तो अच्छी बात सै बेटा। बेटा देखो, मैं तो इतना ही कहना चाहूँ सूं, सुथरी ढाल अपना घर बसा लियो, क्यों लोगां ने तमाशे दिखाओ हो? तो या बात मैं इसने कहूँ, चाल, घर में तो तुम्हें में हो जाया करे। बेटा, सही कहण लाग रहे सो तम, समझण की जरूरत इसने है ही। अर बेटा, सुथरी ढाल घर बसा ले अपना। आगे के तम भी। बटेऊ आ रहे सैं। राम राम जी। राम राम। रिया ने लेण खातर। लेकिन नाटै है, समझाओ इसने किमे। नाटै है? हाँ। क्यों बेटी, के बात है? हाँ? बस बेटा, घर तो बसाना ही पड़ेगा। राम राम। ठीक सो? हाँ, हाँ, आप बताओ। बस मौज में। या बात मैं समझाण लाग रही हूँ। एक तो चौधरी, चौधरी सारा तो समझा दिए, ये तो तेरी कमी सै, तू समझ अर अपना घर बसा बेटा। ठीक है माँ, जा तुम इतनी कहो हो तो चली जाऊंगी मैं। नू ना माड़ा मन करके, राजी राजी। हाँ, तो बेटा, आज जा है ना, तो फिर आणा कोनी। हम फोन करें या बुलावां ना, तो ही आणा है। तीसरे दिन यो जुलूस ना कढवाइए बेटा, हैं? तो मैं ना राजी खुशी तो आ ही जाओगी। ये तो वो कहण लाग रे, हम फोन करां या बुलावां, तो ही आणा है। कोई बात कोनी। डांट लो उसने। या तेरी भाभी, हाँ। तेरी भाभी का ना किसे दिन कंधे पर का पार जाओगी। कोई बात कोनी, देख, तुम दोनों जने कुत्ता बिल्ली की ढाल ना रहा करो। कदे तो पैर तै बोल्या करो। मैं हटा ल्याऊं मैं बैग ठा के। जा, उसका बैग तैयार करवा दे, करवा दे बच्चे। बैग कर रखे तैयार, बतावै है। बैग तैयार कर रख्या है? हाँ। बैग भी तैयार कर रख्या है, नाटै सै, बताओ ना, बोले मैं कोन्या जाती। कोई बात नहीं। देव। बालक सै या भी। चलांगे। चाल तो पड़ूंगी। फिर? किस्त करवा देना वा। भर राखी मैंने किस्त, वो पहला ही पर्ची, आजा। अच्छा, फिर ठीक था।